झीगु समाजय् चले जुयाच्वंगु उखान संकलन ब्वं बियेया लागि प्राध्यापक डाक्टर सिद्धिवीर कर्माचार्यजुयात इनाप यानाच्वना। नमस्कार। पिंगाकूगु विराट नेपालभाषा तःमुँज्याया दबुलिइ च्वं बिज्याःपिं मानय् यायेमाःपिं वरिष्ठ राजनीतिज्ञ श्री नारायणमान दाइ, थ्व चाहिँ 2012-112या च्वं दय्कागु खः। थ्व चाहिँ उखान तुकात, थ्व उखान तुकात छाय् जिं दय्कागु धायेगु चाहिँ प्रश्न वल धाःसा, थ्व उखान तुका बमोजिम झीसं झीगु जीवनय् छ्यले फत धाःसा झीसं झीत यक्व हे फाइदा जुइ धायेगु जिगु मति दु। अकिं जिं यक्व छिकपिनि समय काये मखु। आः जिं छकः ब्वने थ्व। झीगु समाजय् चले जुयाच्वंगु छुं उखान तुकात थ्व अथे पहिला खण्ड, दोस्रो खण्ड नामने थौंकन्हय् नं जिमि प्यये धुंकल। अकिं न्हय्गू खण्ड तःमुँज्याय् प्रस्तुत याये। थुगुलिं थुइसि स्वंगूगु खण्ड प्रस्तुत यायेत जिं कोसिस यानाच्वना। थ्व खँ न्हापा नं धाये धुंगु खः, हाकनं छकः जिं लिसा कयाः धाये। व छु धाःसा थज्याःगु उखान तुका अनुसारं झीगु व्यावहारिक जीवनय् छ्यले फत धाःसा झीगु समाज व समाजय् च्वंपुं पासापुं जःलाखःलातय्गु व्यक्तिगत जीवनय् सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजनीतिक, वैज्ञानिक रूपय् नापं हनेवनी धयागु भलसा कयाच्वनागु दु। जिं थ्व तिब्बत यानागु उखान तुकात थन प्रस्तुत याये। जिं अप्वः समय काये मखु। थःत थवं तुं तुतिखय् पाहां वालेगु, झीत चले जुयाच्वंगु दु। थःत थवं तुं तुतिखय् पाहां वालेगु, पल्टनय् सुर्ती यायेगु, अले छगू खँ चाहिँ महत्त्वपूर्ण खँ छु धाःसा, मचाबुइके न्याम्ह मिसायागु खँ व मचाबुइके मन्याम्ह मिसायागु खँ मिले जुइ मखु। थ्व चाहिँ थौं चाहिँ छिकपिन्सं गु आयोजना याःगु खः, गुलि चाहिँ मेहनत तुला धायेगु खँ व छिकपिन्सं जक सी, सुनं सीगु खँ मखु। अकिं थ्व चाहिँ जिं अप्वः अले जिं ताहाकः ब्वंच्वने मखु। थुकी चाहिँ जिं छक्वःचा मेगु खँ। थ्व खँ चाहिँ हकदम मेहनत, छपाः न्हय्पतं न्यनेगु, छपाः न्हय्पतं पिता छ्वयेगु। थ्व चाहिँ झीसं याये मज्यूसा ज्यू खः। खँ धायेगु झीसं न्यनेगु, तर उकित चाहिँ व्यावहारिक रूपय् झीसं याये हे माः, तर जिके पासापिन्सं न्यने फु, छं यं च्वनागु दु ला कि मदु धाःसा, न्यन धाःसा जिं यं च्वनागु दु। जिं अप्वः खँ ल्हाये मखु, थुलि हे जक खँ। यक्व यक्व धन्यवाद। नमस्कार नै। यक्व यक्व सुभाय् प्राध्यापक डाक्टर सिद्धिवीर कर्माचार्यजुयात। झीगु समाजय् चले जुयाच्वंगु उखानत वय्कलं कं दिल।